हेलो फ्रेंड, कैसन बनी रहुआ लोग। उम्मीद हो कि रहुआ लोग बहुत बढ़िया हो। तो हमहू बढ़िया बानी, काहे कि हम आयल बानी घूमे और वो खेत में देख ली सरसों के खेत, मकई नहीं खे, गेहूँ के खेत। और यहाँ पे पेड़ पौधा लागल बाटे, ओकर खेती हो रहल बा। और सबसे बढ़िया बात बाटे कि हम आयल बानी खेसारी के साग खोटे। तो आई चलल जाओ साग खोटे। तो रउआ लोगन के हम का कही कि हमरा मने ससुराल में उतना खेसारी के साग ना होखले, हालांकि इहू होखले, लेकिन हम चोरा के खोटतनी कि कोनो लोग देखे ना। काहे कि जौन बोले बा खेता बा उ हमरा के छोरी थोड़े, कुछ ना कुछ जरूर बोली। तो एकरा के खोटतनी काहे खेसारी के साग बड़ा बढ़िया लागल है के। अरे हमनी के बचपन में ना एकरा के हरियरका मरचा में ना काट काट के कतरा बना के खात रहनी सर। अब पता ना के कतरा बना के खैले बाटे, कमेंट में जरूर बताएं। देख ली ज़्यादा नहीं थे। एमे पता बा एमे गिद्दर भी बहुत बा, गिद्दर सभी होने बा। अभी गिद्दर दिखत नहीं थे लेकिन बोलत बाटे तो हमनी के सुनाता। तो उन्हें ना जान काहे कि गिद्दर से क्या जी कटवावे हवे ऊख में बाटे देख ली। एने काहे कि ऊखी के खेत बहुत ज्यादा बा, यही के चलते। चल रे बाप रे, बहुत गिदरो नहीं बाटे। एने इतना ना गिदर बा कि हमने के भाई अकेला बारे से दोनों बेटा मतारी आ कतो अगर गिदरवा हमने के काट लेल तो भाई हो कोनो के पतो ना चले कि हमने के कहाँ कहाँ के रहनी सब। आई ऐसा जगह बा, मतलब कि सुनसान जगह बाटे। सरे बा, शाम हो गल बा, तो जाहिर सी बात बाटे ना कि सुनसान पड़ी कि ना पड़ी। यही के चलते का जरूरी बाटे चलो अपना घर है। बाकी इतना ही खेसारी खोटले बानी, जेकर खेत होई नु बोलिया लोग नाही, काहे कि हम तैके से खेसारी के साग खोटले बानी। चल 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 चल। अभी सोचले रहनी हवे कि ऊखियों के खेत में जाए के, लेकिन ना अब ना जब के जाए कटवावे। खेसारी के साग के चक्कर में हमने के जान थोड़े गंवावे के बात। हाय बाप रे, का हम कही मने आ कोई गोरे लखा पता बा, 2 गोरे लखवे ना ऊखी के खेत में छोड़ दो ना जब भाई। लेकिन सामने लौका था ऊखी के खेत, अभी डनेरो पर बैठल बा। हालांकि यहाँ से लौकी ना ही, हाँ एक गो बाटे, छोटा बच्चा बा, लेकिन हम ना जाए वाला बानी। एने नील गाय आ गिदर इतना ना 1200, इतना ना 1200 कि का कही मने बहुत बोलले रात में। रात सुतल नहीं किसा बोलना है के चलते हुआ हुआ के चक्कर में के जाइए उतना कटवावे। हुआ आए बोलल है।